दे, खा लेता तो बीमार हो जाता। ए, उसका बेरा है जितनी हाजमे की वो है, अर इसका बस की सै कुछ, ठोकण तै डटे ना या साबत नै। माँ, तेरे तै हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ हूँ, तू खाण पीण की चीजां पै ना दांत गेरया कर, और सारी बात चल जाएंगी। अच्छा, मतलब या भी के मैं बुराई कर दी मन्नै? मन्नै न्यू बेरा सै किस तै के हजम होगा अर किस तै के ना, तमनै तो मैं न्यू बुरी लागूं सूं। हजम होण की बात कोन्या माँ, वे बूंदी ए पुराणी थी, ताजा थी ए ना। न्यू कहा करें, मंदिर के प्रसाद नै तो कदे भी माड़ा ना मान्या करें। ए माँ, ठीक सै, तू उसनै डॉक्टर के दिखा के ल्यावै तो दिखा ल्या, ना मैं थारे बेटे कन फोन करूँ। हो जाएगी ठीक, एक वो दे दे उन्नै नून का पाणी बणा के नै। ठीक सै माँ, दे राख्या। गेट भी खुल्या पड़्या सै। फेर ना कित जा री सै दोनों घोड़ी? हाँ ए प्रिया, ए तमन्ना, ए कित मर री सो, सो के ना घर में? आए सुणती कोन्या तमनै? ए, पग माँ आ गई, आवाज आण लाग री। चाल तो फिर। के चाल? तन्नै गेट तो नहीं खुला छोड़ दिया था ना? तो मैं तो सागण लगाया करूं अर माँ खुड़काती। बेबे, मन्नै तो खुला छोड़ राख्या था। चाल, इब सुण ले। या कौन सी कमी जो चालती होता है? आए, तम आओ सो के मैं आऊं भीतरे? आए। हाँ माँ। क्यां में लाग री थी? 1 घंटा हो लिया मन्नै आई नै। माँ, रसोई में काम कर रहे थे। रसोई में के खाओ थी? घणा ए काम हो ज्या है माँ, खावै थोड़ी थी किमे। एक घर की रोटी सब्जी का तो काम हो लिया था मैं गई जब, इब रसोई में के काम हो गया था? माँ, साफ सफाई का भी काम होवै है। बेरा ना, मेरे जामते थारा रसोई में बड़ा काम होवै सै। माँ, ये किसी बात करै है? अर फेर काम तो जितो होगा उत करया जागा, रसोई का काम के कमरे में बैठ के कर द्यांगे? बेरा सै मन्नै, सारे घर की टटोली ले द्यो सो मेरे लिकड़ते ए। माँ, टटोली लेण नै के कोई दूसरे का घर सै? म्हारा ही तो घर है, के करांगे टटोली लेके? इब्बे घर मेरा सै, थारा ना सै। माँ, हम खुद नै मालकिन ना बता रे, पर घर तो सै ही म्हारा। थारा बस चाल जाता तो तम ही बण जाओ मालकिन, पर मैं बणन ना दूं। माँ, हमनै तो बणना भी कोन्या मालकिन। इस घर का लेखा जोखा थारे हाथ में रहो, वो ही ठीक सै, पर घर का काम तो करां। हाँ, थारी बस आ जा तो लेखा जोखा मेरे हाथ में तै ही खोस ल्यो। माँ, ठीक करया बूंदी दे दी, मेरा तो आज जी कर रहा था खाण। छोड़ दे, के तावली राळ गेरण नै हो रही सै। जब बेरा है तो के जरूरी था हाथ मारना? या अपणे बेटे खातर ल्यावै है, आपां किमे ना लागते। ना, तम आड़ै सांडणी छूटो की, किसनै कही सै लुगाई ताईं मिठाई खाणा? आए माँ, बेटे जामे जद कोन बेरा था के अक इनका ब्याह भी करना पड़ेगा अर बहू भी आवेंगी? फेर बहू ल्याई सूं, चिटोरी ना लेके आई। सारी हाण थारी राळ टपकी जा सब क्याहें पे। चिटोरी की के बात सै माँ इसमें? ठीक सै, इब इन्नै छाती के तले धरे राखैगी, दे देगी, भीतर रसोई में धर द्यूं। घणी चौधरण मन्नै पाकै, जब मैं उड़ै तै आड़ै ताईं ले सकूं, तो आड़ै तै ठाकै रसोई में भी धर सकूं सूं। मेरे ख्याल में घणी जीभ बळै सै, खाण का जी कर रह्या होगा। माँ, जे जी भी करेगा तो के दूसरां की बूंदियां पे मरांगे? म्हारा मन कर रह्या है तो गोपाल पै मंगवा ल्यांगे। हाँ, गोपाल फ्री में ल्या देगा, पैसे लागें सैं उनके। इब आड़ै मेरे सिर पे खड़ी रहोगी कि जाके काम भी करोगी? ये चश्मा तो ले जाऊं माँ? क्यों? फ्रिज पे धर दूंगी। धर दे आड़ै। धर दे ना, तन्नै भी आगे तै चला चला के सुणन की आदत पड़ रही है। चल। आजा सैं दिमाग खराब करण नै। सारा दिन चट्ठे चाले जा हैं, और किमे काम सै कोन्या। ये जीभ पै पतंगा क्यों ना धर लें? ओहो, आज तो सत्संग में कति न्यू मींह सा बरसै था। एक एक शब्द इसा गा राख्या था, जमा न्यू ज्ञान का कति। ए, जै माणस एक पे भी अमल कर ले, तो सही ए कहवैं सैं, सीधे स्वर्ग के द्वार खुल ज्यां। पर के करै, या मोह माया, या घर गृहस्थी, या भी तो राम नै इसी लगा दी, ताकि इस बिना भी काम ना चलता। बेबे देख ले, अपणे तो माँ थी ही कोन्या, अर बारै आई है, जब या इसी सासू मिली। ए, फेर कोई बात ना, के हो गया? ठीक सै, न्यू सोच के रह लिया कर, दोनों बाहण सां, सुथरा टेम पास हो जा है। एकली तो कोन्या कम तै कम, अर जै एकली होती अर फेर इसी सासू होती, जद के करती? या बात तो तू ठीक कह सै बेबे, यो काम तो बढ़िया करया बाबू नै, जो एक के घर में ब्याह दी, ना क्यूकर काम चालता। या तो अपणे बाबू नै अपणे तै शिक्षा अच्छी दी, अर दोनों भाणां में इतना प्यार सै, ना तो मैं दिखा दूं, दो भाणां के भी न्यारे न्यारे घर पावैं हैं, कोई ना चालती सीर में। ए बेबे, या बात तो तू ठीक कहवै है, पर या माँ और सुधर जा ना, तो बढ़िया काम हो जा। इसा के बिगड़ रहा है? कोई बात ना, न्यू सोच लिया कर, बुढ़ा दिमाग सै, न्यू बैंडे जा है। शुक्र तो इस बात का करा कि अपने बेटियां ताई किमे ना कहती ना, वे बेचारे सारा दिन बाहर काम करें, घर ना आके आपकी माँ की सुने, उन पे के बीते। उन पे बीते के, थोड़ी बहुत उनके साथ करे ना तो उनके भी समझ में आ जा। किमे तो समझाऊं फिर अपनी माँ ने। ए, पापा ने न्यू कह दे है, चुप रहियो, बोलियो ना माँ का आगे। हाँ, तो न्यू होया करे हर घर में, समझ गई? कौन बेटा माँ के स्यामी बोले है? कोई ना बोलता और अच्छा भी ना लागता। आज आपे अपने बाबू का पक्ष लेवां के नहीं लेवां, चाहे बाबू गलत ए हो। न्यू क्यूकर? थोड़ी बहुत तो गलत बात पे किमे रोक टोक हो सके है। ये तो उनने ढंग तै बेरा सै अक म्हारी माँ किसी की भली है, ज्यांतै ना कहते वे किमे। तू भी इन बातां ने इतनी ना सोचे। और सुन, वो देव भी इंटरव्यू देण जा रहा है। मैं तो बस या चाहूँ भगवान उसका इंटरव्यू पास हो जा। बहुत सालां तै मेहनत करण लाग रहा है, देखो बाकी भगवान के हाथ में। हाँ, या बात तो सही, अपना भी जीवन सुधर जाएगा। ठीक सै, चाल किमे काम कर ल्यां, जै न्यू बैठियां देखेगी, फिर घर ने सिर पर ठा लेगी। चलो। माँ ने भी बहाना चाहिए, कद इन बहुआं ने चोखी चोखी सुना द्यूं, कोई मौका ना छोड़ती। अरे। हाँ माँ। आ गया बेटा प्रिंस? आ गया। अरे, किसा रहा तेरा पेपर? पेपर ना था माँ, इंटरव्यू था, काल ज्वाइनिंग है, काल जाना पड़ेगा। अच्छा। हाँ। ए भाई, मन्ने ना बेरा, बस मन्ने न्यू बता दे, अक पास होया, अक फेल होया? पास हो गया माँ, काल की ज्वाइनिंग है, काल है ज्वाइन करना पड़ेगा। ठीक सै तै। हाँ। अच्छा तै ले, इस खुशी में ना मुंह मीठा कर ले। हाँ, ले माँ, करवा दे। और बात सुन, इन्हें ये तेरे और उसके सैं लव के। अच्छा। ठीक सै, देख, इसी बूढ़ी होगी, दिमाग में तो बात भी उतरन लग गई। ठीक सै बेटा, न्यू कहूँ सूं, तन्ने जाना कित पड़ेगा रे? माँ, चंडीगढ़ जाना है, चंडीगढ़ की ज्वाइनिंग आई है। हाँ बेटा। हाँ माँ। फिर न्यू बता, कोड बर जावेगा और कोड बर उल्टा आया करेगा? ए माँ, तू भी बावली ए रह गई। चंडीगढ़ के आड़े सै, बहुत दूर पड़े है। महीना 20 दिन में एक बार जाया करूंगा अपने। अरे, महीना 20 दिन में? और के। ठीक सै बेटा, कोई बात ना, देख, काम खातर तो बाहर जाना ही पड़ेगा। हाँ, सही बात सै। तू एक काम कर, अपने लत्ते लत्ते धुवा ले और प्रेस व्रेस करवा के बढ़िया ढाला करवा लिए। ठीक सै माँ। हाँ, वो बड्डा झोला धरया सै ना उड़ै स्टोर में, उसमें धरवा लिए सारा सामान। ठीक सै माँ। ठीक सै बेटा, जा भीतर चल्या जा, और किमे खा पी ले। ए, बूंदी कड़े तै ल्याई माँ? अरे, ये ल्याई थी सत्संग में तै। और देखे, तम खा लियो, उन्हें रिया तम ना दिए। ठीक सै माँ। खा जाएंगे चप्पर चप्पर। तन्ने भी तमन्ना सुनण की पूरी आदत पड़ रही है। जब तन्ने न्यू बेरा अक माँ अपना ताई किम्मे नहीं देती, तो के मांगना जरूरी है तन्ने? बेबे, मन कर रहा था, ज्यांतै मांग ली। बाकी मांग के खुश सूं, मन्ने के बेरा कोनी उसकी आदत। मन तो सुनण का भी कर रहा था, जदे सुना दी अर तन्ने सुन ली। ठीक है। ल्यो, बूंदी खा ल्यो। ये कित तै ले आए? माँ ने दी हैं। देख ले, बूढ़ी ने तो दे दी, अपना तो एक दाणो भी ना दी। कोई बात कोनी, छोड़, लत्ते पैक कर दे, तड़कै मन्ने जाना है। कित जाओगे? वो इंटरव्यू देने जा रहे थे, वो हो गया क्लियर, तड़कै ही ज्वाइनिंग है, तड़कै जाना है ड्यूटी पे। अच्छा, कित जागा देवर, कित की आई सै ज्वाइनिंग? चंडीगढ़ की आई है भाभी। चलो, बहुत चंडीगढ़ जाना है। कितने टाइम तक कोशिश करण लाग रहा था, भगवान ने जाके सुनी सै। देखे, मेरा तो जी बहुत राजी हो रहा है। अरे घूम फिर के बूंदी अपने धोरे आ गई। क्यों, मुंह मीठा तो करना पड़ेगा। तावले सी मुंह मीठा कर ले। और हाँ, मैं न्यू कहूँ थी, तेरा भाई तो काल आवेगा, फिर तेरे भाई तै बता दी के तन्ने अक मैं जाऊंगा? हाँ भाभी, हो गई थी भाई तै बात, मैं मिल आया था भाई तै। हाँ, जब्बे तो, इब तेरा भाई तो काल सांझ नै आवेगा, और तन्ने जल्दी जाना होगा सुबह। फिर न्यू सोचै, देख, मेरे तै बिना बताए चल्या गया, थोड़ा ठीक ना लागे। और के भाभी, मैं के बावला हूँ, छोटा जरूर हूँ, लेकिन भाई तै बता के जाऊंगा। ना, ठीक सै देवर। न्यू कर, तू इसके लत्ते लत्ते प्रेस कर दे, अर किमे एक दो जोड़ी बिना धोए हैं, वे धो दे तावली सी। मैं न्यू करूँ, इस खातर किमे खाण का बना दूँ हूँ, ले जाएगा गेल्या। क्यों देवर? हाँ, बना दे भाभी। ले, ले उतरण दे एक बार मन्ने। ये तो पच्चे ही खाऊंगी फिर। न्यू बताओ, चंडीगढ़ तो बहुत दूर सै, कितने दिनां में आया करोगे? तेरे अर माँ का तो बुलाण की लाग रही है, पहला जाण तो द्यो, महीना 20 दिन में एक बार आया करूंगा। स्याणा, महीने 20 दिन तो बहुत ज्यादा दिन हो जाएंगे, 5-7 दिन में चक्कर नहीं लगा लो? बावली हो रही है के? 5-7 दिन में चक्कर मारण लग गया तो फिर कमाऊंगा, वे सारे किराए भाड़ा में दे दूंगा। या बात तो ठीक सै। अर तू क्यों बावली हो रही है खामखा? घर नै भाई भाभी रहे, माँ रही। माँ का के सुख सै, माँ का थमने बेरा नहीं? बेरा सै मन्नै, लेकिन तन्नै एक बात और समझाऊं सूं, कदे भी माँ कै स्यामी नहीं बोल देगी। ठीक सै, मैं क्यां तै बोलूंगी सामने। बस बस, इतना उदास नहीं होया करै। ड्यूटी पर जाणा है, राजी राजी खंदा दे अर कपड़े प्रेस कर दे मेरे। ठीक सै जी, दो तीन जोड़ी कपड़े और मैले हो रहे हैं, वे भी धो दूँ हूँ अर प्रेस कर दूँ, जाऊँ। तमन्ना की भी तबीयत खराब हो रही सै, अर वे सांझ का नाम लेते ही इब लग तो आए ना है। फोन करूंगी तो फेर छो में आवेंगे। अक तन्ने तो न्यू कह दी ना, सांझ नै आऊंगा, तो फोनां पे फोन करे जाइए। ये मैं डॉक्टर कै किस तरह लेके जाऊं, दिखा के तो वे ही लावेंगे। उसकी उठण की भी हिम्मत ना है। या तो काम करण लाग रही सै, पर वा दूसरी कित गई? वा दिखण आली सै। हाँ, यो और राही में धर राख्या सै, जाणै सै ऊपर तै आवैगी, पड़ जाएगी तो उलझ के टूटै टांग। हाँ ए। हाँ माँ। वा तमन्ना कित सै? माँ, उसकी तो तबीयत बहुत खराब हो रही सै, भीतर सुत्ती है, अर थारा बेटा भी ना आया है, थाम ए दिखा ल्यो उसने डॉक्टर कै। अच्छा, उस छोरे के जाते कर दियो ना त्रिया चरित्र चालू। माँ, इसमें त्रिया चरित्र वाली कौन सी बात सै? वा सच्चाई बीमार हो रही है, खाल की उल्टी गिरण लाग रही है। ये सारी जाणू सूं मैं, जितने वा फंड भर जाणै सै, और उल्टी गिरण नै के है के खा ली उसने? माँ, काल तू वे बूंदी ल्याई थी ना, बेरा ना वे कित तै ल्याई थी, वे खांदी है, अर उसका तो जी घबराण लाग गया। अच्छा, मतलब ना डट्या गया उस तै ठोके बिना? माँ, ठीक सै उसने खा ली, अर जै देव खा लेता तो राह में बीमार पाता वो। हाँ, हाँ, बेरा सै मन्नै, देव खा लेता तो बीमार हो जाता। ए, उसका बेरा है मन्नै जितनी हाजमे की वो है, अर इसका बस की सै कुछ, ठोकण तै डटे ना या साबत ने। माँ, तेरे तै हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ हूँ, तू खाण पीण की चीजां पर ना दांत गेरा कर, और सारी बात चल जाएंगी। अच्छा, मतलब या भी के मैं बुराई कर दी मन्नै? मन्नै न्यू बेरा सै किस तै के हजम होगा, किस तै के ना, तमने तो मैं न्यू बुरी लागू सूं। हजम होण की बात कोन्या माँ, वे बूंदी ए पुराणी थी, ताजा थी ए ना। न्यू कहा करें, मंदिर के प्रसाद नै तो कदे भी माड़ा ना मान्या करें। ए माँ, ठीक सै, तू उसने डॉक्टर के दिखा के ल्यावै तो दिखा ल्या, ना मैं थारे बेटे कन फोन करूँ। हो जाएगी ठीक, एक वो दे दे ना नून का पाणी बणा के ने। ठीक सै माँ, दे राख्या है थारे नाम का तो। ना, और उसके खातर मैं अड़ै बैद बुला दूँ। तमन्ना। हाँ बेबे। ले खड़ी हो, नमक का पाणी ल्याई सूं, थोड़ा यो पी ले, आराम मिल जाएगा। मेरा तो जी ना मांगता कती भी। हाय, थोड़ा सा पी ले ना। ना बेबे, जद पाछे दो बार उल्टी कर ली। कोई बात ना, ठीक सै, भीतर का सारा अड़ंगा लिकड़ जाएगा। और वो तेरा जी जाण नै हो रहा है, डॉक्टर के दिखा ल्यावेगा, इतने तू यो पी ले। ठीक सै बेबे, चलो थारे गैल एक दो काम करवा दूँ। ये बावली हो रही है के? अच्छा, काम कै भी सर सूं के मैं? काम तो मैं अपने दाएं हाथ तै कर ल्यूँ, तू बस तेरा ध्यान राख। अर एक बार डॉक्टर के दिखा आवैगी ना, तो बेरा पाट जाएगा के दिक्कत सै। दिक्कत तो बेरा ही है बेबे, वे बूंदी खाए पीछे मैं तो इसी ही हो रही। तेरे तै कितनी बै कह राखी है, जिन चीजां खातर माँ रोक टोक कर दे, वे ना खाया कर, पर तेरे तै भी ना डट्या ना जाता। अर कही भी थी, गोपाल पै मंगवा दूंगी और। बेबे, मन कर रहा था, ज्यां तै खा ली, मन्नै के बेरा था न्यू हो जाएगा। कर गया मन इब, पड़ी रह इब खाट में। ठीक सै। ना, इसमें नींबू घोल के दे दियो। नींबू घोल के ल्याऊं? हाँ। ठीक सै तो ल्याऊं सूं, अर तू आराम कर ले। ठीक सै। ले सही सै, या खाट नू घाल ली, गेट के स्यामी थी जो। इब कर ल्यूं सूं आराम। हाँ ए, खड़ी हो। माँ। क्या हो रहा सै तेरे? माँ, थोड़ी आसंग सी कोन्या। आसंग कोन्या, फंड भरे पड़ी सै। आसंग ने के बिजली पड़गी तेरे? माँ, फंड क्यों करे थी? और फंड ऐसा ही है, काम के टाइम पे अपना वासण पाटी लेकर पड़ जा, काम हो जा, जब भी फोन में बड़ जा। फिर माँ, थमने तो काम ना करना पड़े ना, जीजी कर ले है सारा काम। ओहो, तू तो मतलब बराबरी पकड़े सै, अक वा करे सै तो तू ठाल मारेगी, जिस दिन तू करेगी तो वा ठाल मारेगी, न्यू काम चल जाएगा? माँ, न्यू गैल पड़ती तो बेबे करती काम, अर वा तो ठीक सै, मेरी सोच कै थोड़ा मन्नै रेस्ट कर लेण दे रही है, ना तो आसंग तो मेरी कती कोन्या। क्यों, पर्दे लगवा दूं? कि मैं एक आधे पंखा करणिया और बिठा दूं धोरे के, फेर आसंग हो जाएगी। ए माँ, न्यू क्यां तै बोले है? खड़ी होकर काम करेगी ना, जब आप आसंग हो जाया करे, न्यू पड़ के ना, हम तक देना पड़े। ठीक सै माँ। खड़े होकर काम कर ले, भतेरी बार आराम कर लिया, जापे में ना पड़ी आड़े। करूँ हूँ माँ। करूँ हूँ के? देख ले, करूँ हूँ माँ। पर्दे लगा दे इनके, ठाली बैठा दो। माँ तो 10 बै न्यू कह ली अक इसने भरवा दे, इसमें आधा सीमेंट का कट्टा लागेगा। रोज इसने इन भाठ्यां तै भरे जाओ, और कामां में तो बहुत ध्यान दे ले, इन घर के कामां में ध्यान ना देती। बेबे, ले के मैं काम करवा दूँ। तेरा दिमाग तो ना खराब सै? जब इतनी बार कह दी अक आराम कर ले तो आराम ना करया जाता, काम तो रोजे ना करे सै। माँ ने खंदाई हूँ कि जाकर किमे काम कर ले। या माँ भी कती बिघन करण तै ना रुकती। के बात, दोनों उरे खड़ी, काम धंधा कोनी के? दोनों माँ बेटा कने एक बात सै, इसकी तबीयत घणी खराब हो रही है। तबीयत खराब सै तो दवाई लेती। फिर दवाई तो ले ली, दवाइयां तै ना काम चाल रहा। न्यू करो, थाम इसने एक बार डॉक्टर के दिखा ल्यो। चाल, ले, आजा। जा दिखा आ। ठीक सै। देखियो डॉक्टर साहब, काल की उल्टी और जी दुखी पा रहा है। इधर देखो, कल के खाया पिया था भाई आपने? किमे ना जी, बस घर का ही खाणा खाया था। घर में कुछ खाया भी होगा शाम में कुछ? हाँ, बूंदी तो खाई थी जी। अच्छा। पॉइजन हो रहा है आपका खाया पिया का, बूंदी खाई ना, उसके कारण पॉइजन हो गया। इसमें मैं दवाई दे दूँ 5 दिन की, ठीक है? ठीक है, कोई ढंग की दवाई दियो। बढ़िया दे देंगे। क्योंकि सारा दिन काम करा है। 2 दिन तो रेस्ट करवाना पड़ेगा, ठीक है? ठीक सै। हाँ। तो डॉक्टर साहब, 5 दिन बाद में दोबारा आना है के? 5 दिन की दे दी है दवाई, हो जाएगा आराम। किमे दिक्कत लग गए तो दोबारा ले आइए, नहीं तो कोई जरूरत नहीं पड़ेगी आने। ठीक है डॉक्टर साहब, इंजेक्शन भी लगाओगा के? हाँ, इंजेक्शन की जरूरत कोनी, 5 दिन की दवाई है, ये खुआ दियो, आराम हो जाएगा। ठीक सै? ठीक है डॉक्टर साहब, अच्छा, राम राम है। अच्छा, राम राम। ठीक है जी। हाय प्रिया, कित गई है? बेरा ना दोनों की दोनों कित जा रही सै। प्रिया ए, देख, बाथरूम में बड़ रही सै। हाँ माँ। आए वा तमन्ना कित सै? दिखती कोन्या। माँ, वा तो डॉक्टर के जा रही है। डॉक्टर के जा रही सै? मतलब एकली डॉक्टर के चली गई वा? ना ना माँ, थारा बेटा आ गया था ऑफिस में तै, फिर मैंने उनके साथ भेज दी। उसकी तबीयत घणी खराब हो रही थी। अच्छा, किमे घणी बड्डी चौधरण नी बण रही सै? कई दिन में तो छोरा आया था, अरे थक्या, आते तै घर में बड़न कोना दिया, बाहर की बाहर तन्ने डॉक्टर के खंदा दिया वो। माँ, छोरे की तो हरारत बहुत जल्दी दिख गई, अर बहू बीमार पड़ी काल की, वा ना दिखी। मरे थोड़ी ना है वा। माँ, कम तै कम अपने मुंह तै इसी बात तो ना बोले, मरेगी तो उसमें भी थारा ही नुकसान सै। ये तो अपने वा ही दुनिया के चढ़ती आई सै, के बिजली पड़े सै? और फिर फैसले ने मन्ने इसा कौन सा बड्डा फैसला ले लिया? डॉक्टर के तो भेजी सै। मैं बैठी सूं इब्बे, इतनी बड्डी चौधरण मन्ने पाके। रहण दे माँ, तू तो काल की ए बैठी थी, वा तो काल की बीमार सै, एक बार भी ना दिखा के ल्याई। किमे घणी जबान नी चाले सै तेरी, आ लेण दे छोरे ने, तेरी तो देही बधवावणी पड़ेगी। हाँ, बस या ए कसर बाकी थी, डांट डपट तो सारी करवा ली। हाँ, इब हाथ उठवा दे। करना ना रहे ना, और तो थारी न्यू गज भर की जबान हो जा सै। ठीक सै माँ, मैं तो बहस ना कर रही। के बात होगी माँ, किसने के कह दी, घर में रोला कर रख्या? अरे आजा, किस तै बूझ के लेके गया था इन्हें डॉक्टर के? माँ, किसने बूझना है, बीमार थी, दिखा ल्याया। लो। कितना ही पे बिजली पड़ रही थी। फूड पॉइजन हो रहा था। हाँ, सारा दिन ठोकण तै ना डटेगी तो फूड पॉइजन होगा। माँ, इसा के ठोक लिया? घर का काम करेंगी तो रोटी तो खावेंगी। माँ, बूंदी ही तो खाई थी, मैं के बाहर जाके चाट पकौड़े खा आई? और के माँ, बूंदी तो खाई थी, और उन पर भी तन्ने सौ बार रोक टोक करी। मन्ने कितनी बार कह राखी है तेरे तै कि खाण पीण की चीजां पर रोक टोक ना करया करो। अच्छा, इब मैं तेरे कहे तै चालूंगी, अर तू के साबित करणा चाहवै सै? अक मेरे बेटे आगे मैं तेरे रोक टोक राखूं सूं खाण पीण पे? माँ, मन्ने बेरा है तेरी आदत का, तू सब किमे तो इनका आगे तै ठाबो करे है। ना बेटा, तन्ने के बेरा, अर तन्ने किस दिन देख ली? ये तो जुकर ये कह दे सैं, तेरे दिमाग में भर दे हैं, वो ए तन्ने दिखे सै। माँ, मैं तो सारी हाण देखूं हूँ। ठीक है जी, आप ना बहस करो, जाओ भीतर। आए थे आंधी, हॉस्पिटल चले गए, हाथ मुंह धो ल्यो, मैं इतने रोटी बणा द्यूं, गर्मा गर्म खा लियो। हाँ बेटा, इब तो इसे के कहे तै चाल, जुकर या चलावै सै। ए, ठीक सै माँ, सारा दिन बहसबाजी मत करया कर। हाँ, इब मैं तो बहसबाजी करती दिखूं सूं, ये तन्ने ठीक लागे सै। करवा दिया होगा घर में कलेह। माँ, के बात होगी? के बात हो थी? इब तो तू बनेगी होगी एथलीट। इब तो चैंपियनशिप जीत के आंती होगी डॉक्टर के जाके ने। माँ, उसकी पहले ही तबीयत खराब है, क्यों सिर पर चढ़ रही है उसका? हाँ, ये पैसे फूकणे थे डॉक्टर के जाए पाछे तो या 16 साल की होगी। तो माँ, तू खाण पीण भी ना देती आराम तै, जो किमे शरीर में लाग जा। मन्ने ताले लगा रखे सै के, खाण पीण ना देती मैं? अरे माँ, खाए तो कौन सा पहलवान पाना है कोई? आरी बीमारी में तो माँ दिखाया भी जावेगा। दिखाया ही नहीं बे, जा ठोक ले इन्ने, अर सारियां ने कट्ठी गेर लिए। अरे खड़ी के सै, चाल जा इबे। ठीक सै माँ, मैं भी रोटी बना दूँ थारे बेटे। जा दे दे उन्हें, भूखा रहा है वो। दिमाग खराब करे रखेगी ना। के मैं बड्डी चौधरण बनन लागी, काढनी तो पड़ेगी आई के मैं कह। ठीक है, माड़े करड़े करड़े हाथ मार ले, दर्द ना होता। ठीक सै माँ। काम करना जी करता ना। एक ये और खामखा ए आड़ै मछली ल्या के धर दी। जब तक इनके शौक पूरे होते ना, इब संभाले जानती ना, तमने न्यू बेरा सै इनका कितना खर्चा सै। माँ। सारी हाण तो बिजली चले। के माँ? ये तो शुभ हो रहा है घर में, सब रखे हैं। हाँ, हाँ, थारे खातर शुभ हो सै। इनके दाणे के बिजली का खर्चा बेरा सै कितना सै? ठीक सै माँ, दे देंगे किसे ने, ना। बेरा ना नए नए छेछर कित्ते करने सीख रही सै। ये भी एक हाथ लाए खड़ी रहेगी, और भी कितना काम सै? माँ, यो हट गया, इसने लगाऊं हूँ। ए, इसने तो छोड़ दे, खामखा करंट खा जाएगी। वो गोपाल आओगा, वो ठीक कर देगा। तू न्यू कर, उस खातर रोटी बना दे, पूछण में है। हाँ, गोपाल 5-4 दिन की छुट्टी काटण आवे सै। अरे काम करण ताई ना आता, आया कोना छोरा, पहले मुँह के नाम के काम कट्ठे कर लिए। अर तमने इतनी रोटी भी ना बनाई सै। और के माँ, एक तो इतने दिन में आ रहा है, ठंडी रोटी दे देंगे तो फेर नू कहोगे, अक ठंडी ए दे दी। अर गरम बनाण की कह रही है तो भी दिक्कत। नहीं, नहीं, बात बुझवा लो इन धोरै कितनी है। जाओ, फोन बाजण लाग रहा सै, सुन ले किसका है। गोपाल का ही। हाँ। हाँ, तन्ने ताले ते बेरा पट गया गोपाल का सै। और देव का होगा तै? माँ। हाँ। न्यू ना सारा दिन घर में कलेह राख्या कर। अरे वो छोरा होगा, उसका आगे तो कती भी ना करिए। तने बेरा है, बाहर पढ़े लिखे है, उसने इन सब बातां का ना बेरा। अच्छा, तू के कहना चाहवै सै? मैं तमने के मैं काम की कहनी छोड़ दूं? माँ, तेरे बिना कहे हम सारा काम कर ल्यां हां। हमने भी बेरा है घर में के काम सै अर के नहीं, और टेम पे कौन सा करना है। पहले अपने बाबू ने कहो है, न्यू कैसा घर बार ढूंढिए अक जिनका माँ ना हो, ठीक सै? आए माँ, म्हारे तो करम में पहले ही इसा घर लिख्या था कि जिसमें माँ ना हो, और हम आगे भी न्यू सोचांगे। हम तो न्यू सोच के आए थे कि थारे तै भी हमने माँ का प्यार मिलेगा। फिर मन्ने के कसर छोड़ रखी सै अक मैं प्यार ना करती थारे तै? और प्यार करने में के चाहो हो, तमने गोदियां में खेलाऊं के? ठीक। जो कहूँ सूं, ठीक कहूँ सूं, जिंदगी भर काम आवांगी थारे। माँ, इसी कौन सी बात कह दी? घर का काम कर ल्यो, यो मत खाओ, यो मत पियो, ये सारी बात तो हमने बेरा है। इस उम्र में जोड़या जाया करे, ठीक सै? इन्हें ना खा पतड़ा दोगे, और ते के बचेगा? हाय माँ, पेट मोस के भी कोई जोड़ता होगा के? ये दुनिया जोड़े सै। हम तो इसे माणस थे, म्हारे टाइम में तो एक टाइम की रोटी मिल जाया करती, एक टाइम पे तो रांधा रांधी मिला तो मिला, ना मिला तो टाल हो जा। और मर्द माणस छक जाओ, न्यू कहा करते, लुगाइयां का के सै, लुगाई तो भूखी भी रह ले एक टाइम। माँ, भाभी। तेरी दादी हर का टाइम ना देख्या तने। अरे, आ गया बेटा। आ गया गोपाल। और ठीक हो तुम? आ तो गया, के बात है? गेट पे ते उल्टा तावण के जी में सै के? माँ, या तो राजी हो रो रही सै अक गोपाल आ गया, और तू ही भी इतनी छो में बोले। बेरा सै मन्ने, जिसी राजी हो रही सै। इसे इसे लोक दिखावा फंडी धोरे कितने करवा ल्यो। ठीक सै माँ। गोपाल, घर के आगे आके फोन करया के? हम तो न्यू सोचे तन्ने स्टैंड पर तै फोन करया है। ना, वो दिनेश मिल गया था भाभी, उसके गैल आ गया था मोटरसाइकिल पे। चलो, बहुत बढ़िया, ना तो पाए पावर। अरे ठीक सै, न्यू बता, तेरी पढ़ाई किसी चाल रही सै? पढ़ाई मतलब बढ़िया चाल रही है एकदम। पास तो हो जाएगा ना? ना हो जाऊंगा? ठीक सै। के माँ, इतना पढ़ रहा है कि पास भी ना होगा? ए के मन्ने बेरा, उड़ै कुण सा कोई के धोरे बैठा सै, हमने तो पेपरां तै न्यू बेरा पटैगा अक पास होवे सै कि ना होता है। माँ, हॉस्टल में मास्टर बहुत ध्यान रखे हैं। माँ बाप तै तो फेर भी आंख मिचौली कर जा बालक, मास्टरां तै ना कर सके। ए तन्ने न्यू बेरा सै ना, हॉस्टल में बालक पढ़णिया पढ़े सैं ते बिगड़निया बिगड़े भी बहुत सैं। फेर माँ, अपना गोपाल इसा कोन्या, थामने न्यू भी बेरा होगा। संगत का बेरा ना पट्या करे अक किसी संगत हो, और बालक पर दाब देणी बहुत जरूरी हो सै। बहस करण लाग गए, उससे तो पूछ ल्यो। ठीक सै गोपाल। बूझूं हूँ, बूझण दे सै, या तेरी जीजी पहले मैं वकालत करण लाग जा सब क्याहें की। ए माँ, ठीक सै, जा गोपाल, गरमा गरम रोटी बन रही है, तू खा ले। बना। हाथ मां मुंह धो लिए पहले, कदे लाग जा ना न्यू का न्यू। ठीक है माँ। अड़कसी सै तू जितना मन्ने बेरा सै। हाय माँ। जा, उनकी रोटियां माड़ा घी घाल दिए, तन्ने बेरा सै वा तो जितनी गेर देवेगी। ए माँ, ठीक सै, जाओ। और बल्कि दो रोटियां का चूरमा मोर दिए। वो दाऊ राजी होकर खावे सै चूरमा। चलो, को दिन छोरा आ गया, जी लाग्या रहेगा इब ते। भाई। अरे गोपाल, आ गो? आराम कर रहे हो? हाँ। और ठीक हो? हाँ, ठीक हूँ। कद आया तू? बस इब्बे पहुंचा हूँ भाई। फोन कर देता, मैं ले आता। ना, वो दिनेश मिल गया था स्टैंड पे, उसके गैल ही आ गया। अच्छा, रोटी खा ली के? हाँ, रोटी खा ली भाई। मैं नू कहूँ था। हाँ। या माँ किस तरह बिरची रहे नू भाभियां पे? के बात है, तेरे आगे भी ना डटी के? भाई, मैं तो उरे रहूँ कोन्या, आप ही रहो, माँ ने थोड़ा समझाया करो, नू किस तरह भाभियां गैल बर्ताव करे। फिर भी भाई, घर में यां का बर्ताव अच्छा कोनी लागता। अरे यार गोपाल, तन्ने बेरा ही है माँ की आदत का। भाई, देव ना दिख रहा, कित जा रहा है? अरे सच्चे तेरे तो बताई कोन्या, वो इंटरव्यू में पास हो गया और नौकरी लाग गया, चंडीगढ़ गया। चलो भाई, बहुत बढ़िया बात है, पास हो गया। हाँ। आ जाओ नीचे, चल, चाय पानी। आजा, चाय पानी पीवांगा, चल। माँ, जो तू भाभियां गैल बर्ताव करे है ना, मन्ने तो यो पसंद कोनी। के बात है, घणा बड्डा नहीं हो गया के मैं? तेरी उम्र ना सै इसी बातां पे ध्यान देने की, अपनी पढ़ाई पे ध्यान दे ले। पढ़ाई पे तो ध्यान दे रखा है माँ, थोड़ा तू भी घर कानी देख ले। आज ताई मैं घर के ने देखती आई सूं। तेरा बाबू छोटे से ने छोड़ के मरया था, जब ताई तू 6 महीने का था। और तू के सोचे सै, और जोड़ियो घर बार मन्ने वो चला दिया? अरे ये तो काल आई सै। मैं तो आज आया हूँ हॉस्टल तै, देखे आज किस ढाल का बर्ताव कर रही थी तू भाभियां गैल। ठीक राखूं सूं, जे न्यू ना राखूं ना, अर तो वाए बात है, घर का गोरा हो जाए ताई। के बेर और दिन किसा बर्ताव करया करे। ठीक करूं सूं, अर तू के बतावे सै मन्ने, तेरी बहू आओगी उन्ने भी न्यू राखूंगी, कदे और बहम हो ना। ठीक है मम्मी, मेरे तो तेरी गैल बहसबाजी कोनी हो, मैं तो यही कहूँ हूँ, थोड़ा संभल कर रहा करो, ध्यान तै रहा करो, घर जोड़ लियो अपना। देख, मेरे घर में बहू लेकर आओगा ना, तो तेरी आली ने भी न्यू रखूंगी, और ना तो अपना पढ़ लिख कर किते बाहर की बाहर ले जाइए। माँ, मेरी गैल तू बहसबाजी ना करे तू। के मैं कहो, अर तो भूंडी लागू सूं, न्यू ना देखते अक सारा सब कुछ थारे खातर करण लाग रही सूं, ना मेरी के कवारी कोला लाग रही सै। अब जो मैं सब के लाग रही अच्छी भूंडी होण सब तै। बेरा है ना, के जी मारी सै, हाल तो भाभियां ने भर दिया होगा। चौधरी राम राम। ओहो, राम राम है। लो। और ठीक ठाक है? क्यूकर आणा होया न्यू अचानक? के बात चौधरी, आ कुण सका रिश्तेदार सां। के बात, तन्ने सारे बाजार में ये केले पाए? चौधरी, केले की बात तो छोड़ो, मन्ने बता तमन्ना के ज्ञान सै? के गोली लाग रही थी तमन्ना के? ठीक सै। के बात चौधरी, न्यू क्यूकर बोलो हो? ठीक बोलूं सूं, अरे बीमारी तो माणस होए तो लग गए सै। और इसी थोड़ी ना थी अक भाई इतनी गोली लाग रही थी उसका, तू उड़े तै आड़े ताई आया सै भाज्या। चौधरी, मैं बाप सूं बेटी का, और मेरे लगा तो जाण का मेरा फर्ज सै, आप इस ढाल क्यों बोलण ला रहे हो? अच्छा, इसका मतलब उलाहना तारण आया सै, वो मिलण कोनी आया। चौधरी, आप तो बावली बात करो, उलाहना तारण कोनी आया, मैं मेरी बेटी ने मिलण खातर आया सूं। फोन पे बतला लिया था ना। फिर एक तो फोन पतरे पाड़न लग गया, अक बीमार हो रही थी। पतरे कोनी पाड़े, बड़ना बटे ने मैं तेरा फोन कर दिया था, अक तमन्ना की आसन कोनी। फिर फोन पे बूझ ले, जरूरी था? फिर चौधरण उरा आगे मन्ने किमे गलती कर दी के? ना ना, गलती तो के करा था? तो फिर एक तो रिश्तेदार ने आके देख के खुश होवे, अर आप तो माथम त्योड़ी गेर ली, के बात? मैं ना ना, इसी तो कोई बात कोन्या, अर के फर्क पड़े से? वाए बात, ऊं भी तेरा तो बस मादा बाड़ा लागे से। मेरा बाड़ा ते जमा ना लागो, बाड़ा आली तो कोई बात ए कोनी, तम तो इसे ढाल हो गया कि जो मैं रोज आया बैठा रहूं, मैं तो कदे कदा हुआ हूँ। हाँ, छोरियां का रोज आम ता कुण अच्छा लागे, और वो भी बाप। चौधरण, आंट में आणा पड़े है, जब मेरा छोरा आया होंदा तो मैं क्यां ना आऊं उरे? तो तन्ने भी आण की जरूरत ना से, तेरी छोरी स्वर्ग में बासा से उनका, और इसते फालतू के चाहवे से? चौधरण, यो तो मन्ने बेरा है अक भला घर ठहरे है, मैं थारी बुराई कोनी करदा। अच्छा, न्यू बताओ, बालक कड़े हैं वे? भीतरे से। बुराई करण के हम काम ना करते। प्रिया ए। के बात है? मैं ना बुला दूं, जो तू आप रुक्के मारण लग रहा। के बात, चौधरी तेरा बिलखण कोन्या? अक छोरियां के ससुराल का ना तो ऊंची आवाज में ना बोल्या करें। चौधरण, कोई बात कोनी, मेरी गलती होगी, तम बुला दो। ठीक से, बुलाऊं सूं। प्रिया ए, ए प्रिया। प्रिया। ठीक से बाबू? हाँ बेटा, ठीक से। तमन्ना। हाँ बाबू। ठीक से बेटी? हाँ बाबू। प्रिया बेटी, और बात तो ठीक से, या तेरी माँ ओकरी ओकरी बोले, के बात से? बाबू, बात तो किमे कोन्या, एक म्हारे पे गलती हो रही है बस, बात तो क्या हो रही है? राम राम राम। और ठीक सो? हाँ। बेटी, मेरी बात सुन, बूढ़ी लुगाई है, इसकी सेवा पानी करया करो। बाबू, वो है ना, परसों नू एक कोई छोटी सी बात पर हम माँ के स्यामी बोल गए, बस उसे बात ने लेकर थोड़ा गुस्सा है म्हारे पे। आए बेटी, ताती सी शिक्षा दौड़ा दी है मन्ने, अक तम बूढ़ी लुगाई स्यामी बोलो, इसकी सेवा पानी करया करो मेरी बेटी, राजी राजी बोल्या करो। रहण दे, घणी सफाई देण की जरूरत ना से, इसे लखण ना लगा रखे तन्ने अपनी छोरियां ताई। चौधरण, मेरी बात सुनो, इनका माँ तो थी कोन्या, अर बाप सूं, मन्ने इसी शिक्षा देणी आई, अर इब तो तम माँ बन के शिक्षा दे दो बढ़िया आली। समझाऊं तो जब जब ये तेरी औलाद समझण ने तैयार हो, बोलते हैं मुंह में घालण ना आवे से। माँ, अपने घर बीत की बात घर में राख। अरे मैं तो घर में राख रही सूं, पर के करूं, चलती बात पता कही जाएगी। फिर कल नै का बाबू भी न्यू कह देगा, अक किमे बात थी तो बताई क्यों ना? चौधरण, मेरी बात सुनो, जब मेरी बेटियां तै किमे गलती हुई तो थारे तै हाथ जोड़ के माफी मांगू मैं। माफी मांगे तो म्हारे घर के काम थोड़ी चालें से, अपनी ने समझा के जा, अक स्यामी ना बोल्या करते। ठीक से माँ, हम माफी मांगां हाँ। और हमने तो परसों भी माफी मांग ली थी कि म्हारे तै गलती होगी, तो ये बंद कर दो इस बात ने। बाबू, चाय बना दूं? ना बेटी, बाप बेटी के घर का पानी भी ना पीवे और तू चाह की बात करे। चौधरी। सीख ल्यो किमे, बड्डे बूढ़े जो कहवें सैं, वो अच्छी ए कहवें हैं। ये थारे नई किताब ना लिखी जा, सदियां तै जो चलती आ रही सै, वे परंपरा चालेंगी। ठीक से माँ। चौधरण, मैं तो यह फेर कहूंगा तमने, जे इन छोरियां तै कोई गलती हो जाए ना, तो अपनी ने समझा लियो। ठीक से, समझा ल्यूं सूं। ठीक है चौधरी, मैं चलूँ। ठीक से। इजाजत दे दो। बाबू, इब जाओगे? बेटी, न्यू है, चल्या जाऊंगा टाइम से इबे तो, फिर पाछो वारी बस भी कोनी ठहरोगी मन्ने। थोड़ी देर और रुक जाओ बाबू। एक गैल टाइम होवेगा, के फायदा से, अंधेरा हो जाएगा, इसा बड्डा आदमी से, दिखण का भी टोटा हो जाएगा। ना चौधरी, मैं जाऊँ। ठीक से जी। ठीक है जी। क्यों करया करे है माँ? हाँ। सारी हाण। देख लिया होगा नंगड़े, ना 10 रुपये माँ ने के दे के गया, ना अपनी छोरियां तै दे के गया। माँ। देख लिया? न्यू क्यां तै बोले है? अरे मेरे बाबू कन के सहारा है इसा? क्यों? हमने उरे धन दे जाएगा। तेरे बाबू के धरती में अटक रहे सैं। ये तो हम कमाण लाग रहे, वो अपने घर में ही आता होगा। एक तू पैसा की भूखी है। अरे मान बड़ाई भी कुछ चीज हो सै। मान का चाहे रुपया दे दो, वो भी बहुत हो सै। ये तो लखण हो हैं। माँ, तन्ने आज इनकी समझदारी देखी, अपना कसूर न होते हुए भी इनने अपनी गलती मानी है। और के जीजा, नहीं हम मेरे बाबू आगे के जवाब देते कि म्हारी सासू इसी है। सही कहा है माँ। हाँ, देख ली होगी कितनी मरोड़ में गई सै। मरोड़ के करेगी तो इस बात में। तू इनकी घणी साइड मन्या लिया करे, ना तो ये सर पर के नाचण लाग जाएंगी। माँ, मैं तो सबकी साइड ले लेके धाप लिया। तेरी तो सारे दिन का काम हो गया। ठीक है सै बेटा, सही कहवे हैं। अक बेटा तो इतना ही अपना रहवे सै, इतना ब्याह ना जाता। और न्यू कहा, नोट न खुलवाओ मन्ने, इतना ही धोरै रहवे सै। मैं तो वो भी ना धोरै रहता। देख, माँ ने कती भी नहीं सोची। के बोलण लाग रही हूँ, के नहीं। बेबे, नू माड़ा मन ना करे। अरे इसका के है, इसका किम्मे सुधार ना हो सकता। हाय, माड़ा मन की बात क्यों कोन्या? बाबू का मुंह देख्या, कितना उतर गया था, कितनी शर्म फील करी है बाबू ने। तो इब इसमें करया के जा सकै है, नू बता। करया तो किम्मे ना जा सकै है, पर या बुढ़ी हो रही है, इसमें इतनी तो समझ सै कि किसकै आगे के बात करनी है। मन्ने बेरा है, इसने जानबूझ के बाबू आगे ये बात करी ही, ताकि अपना बाबू दुखी होवे। या तो मेरे भी समझ में आवे है, पर जीजा समझाण लाग रहा है, देखो किम्मे असर होवेगा तो। ए, रहण दे, मैं तो 6 साल तै देखती आ रही हूँ, तन्ने होए हैं 2 साल, या कदे किसे की ना मानी। इसने बहुत बड्डे बड्डे बिघन कराए हैं घर में, पर फेर भी ना टिकी या। ठीक सै, उसकी बातां की तू इतना बुरा ना माने, नू ना सोचे तू। बस थोड़ा बाबू कान देख के जी दुखी हो रहा है ना, मन्ने तो आदत सी पड़ रही है इसकी हर बात सुनने की। ठीक सै, नू ना करे। चल, कर ले किम्मे काम। ना फिर वरे भी आ लेगी बड़बड़ करती। ओहो। हवा चल रही है बाहर, क्यां तै धरे हैं इनने? बेरा ना। ना, के संगवाए जा हैं? आए, तेरे बाबू के आगे के तम वो बणो थी सापुरुष? माँ, हमने क्या कर दिया इब? क्यों, घणी माँ ना बनन की सलाह थी के? माँ, न्यू था, बाबू आगे जै न्यू कह देते अक म्हारे तो माँ का स्वभाव ही ऐसा है, तो उनकै खामखा चिंता हो जाती। के मैं घणे नंबर नहीं बनाओ सो दोनों बाणे? माँ, इसमें नंबर बनाने की के बात सै? अच्छा, तो मैं तन मतलब मेरे बेटे आगे भी, अपने बाबू आगे भी मैं बुरी बनवा दी। माँ, हमने बुरी कित बनाई सै? हमने तो जबकि न्यू और कही है अक म्हारी गलती थी बाबू, म्हारी गलती की वजह तै माँ इतनी छो में आ री है। फिर गलती तो थारी थी है, इसमें भी किम्मे शक सै? सारी हाण उल्टे काम करती हांडी जाओ दोनों जनी। ए माँ, रहण दे, तन्ने भी बेरा सै गलती म्हारी सै अक तेरी है। के गलती सै मेरी? बड़ी जबानी लड़ानी आ रही सै के मैं? माँ। हैं? न्यू हाथ किस तरह लगावे है? न्यू लगाऊं सूं हाथ? बता मेरी, क्यूकर लगाऊं सूं? बताऊं? घणी मातण हो रही सै के? हो रही है के? हाँ, ठीक हो रही सै बावली। चौधरी, के बात है? ना बेटी, मन्ने सब किम्मे देख लिया। आप न्यू करो हो, हैं? के कर दिया मन्ने? इस तो फालतू और के करो, इन्हें ऊपर हाथ ठा दिया। ये तू दो दिन न्यू कहवै था अक माँ है तू इनकी, तो मैं अपनी बहू ने बहू मानू चाहे बेटी मानू, समझाऊं भी कोन्या। अच्छा, तेरी इतनी छूट दे दी यार, तू किम्मे भी करेगी, हम देखते रह जावांगे। मेरी बात सुन, भी छोरी ब्याह राखी है, बेच को राखी ना। के फांसी तोड़ दी? फांसी तोड़ में कसर भी छोड़ दी के? देख रे, के कहण लाग रहा सै तेरा मसा? तू देख, तन्ने समझाया भी था अक घर जोड़ ले, पर मेरी कोन मानी तू। हाँ, तू और ही ना कहना बोलण लग जा। तू मेरा जाना और सै अक इनका सै? गलत कोनी बोल रहा मैं, सही बोल रहा हूँ। चौधरी ने इन बालकां की सर पर चढ़ है, मेरी बेटियां नै दो रोटी मेरे घरां सै, मैं ले जाऊंगा। तू छक लियो तो ठीक सै। ये क्यूकर ले जाएगा? के बात है? राखी सारे। बेच राखी सै, ले जाएगा तो रोक के दिखा दे, ले जा। चलो बेटी। ना, ए, किते नहीं जाने की जरूरत है। अरे ना। क्यों? जेल में पां मारेगी, एक बार फोन करूंगा आड़े तै, घसरा के ले जाए कुतड़ा तेरा, कदे बकवास कर दियो। आई इतनी बार में, चलो। ना, ना, न्यू क्यूकर ले जाओगे? म्हारे घर की बहू सै। मैं न्यू कहूँ चौधरी, भाईचारा तो मान जा, और ना तो फिर और ढाल होगा। या कह दे तेरे बाबू ने, चला जागा उरे तै। क्यूकर कह दे, मन्ने सब किम्मे देख लिया, इब कोन सुनूं मैं। कह दे प्रिया, न्यू कोन जानते हम। माँ, क्यों? इब के हो गया? हाँ। बावली हो रही सो, अपने ओड बड़े घर ने छोड़ के जाओगी। तो फिर के हो गया माँ? तेरे बेटे तो तेरे धोरे सै, और बहू तो तन्ने भी अच्छी ना लागे थी। ए, जब यो के घरां राख लेगा, तब और किते ब्याह होगा। ब्याह दूंगा अपना घर बढ़िया सै। ब्याह दूंगा ने, के बात मेरे हाथ टिक रही सै। ना, ना, अच्छी बात ना होती। फालतू बात ना करे बस। चलो। देख लिया माँ, तेरे बडेर चारा, तेरी लापरवाही का नतीजा। चल बेबे। अरे रोक ले। ना, ना। चलो बेटी। प्रिया, मान जा बेटी, मैं थारे आगे हाथ जोड़ू सूं। इब पाछे मैं किम्मे ना कहूँ। मान जा, कह दे तेरे बाबू ने चले। क्या खातर मान जा? मैं कोन सुनू ना एक भी। बस बाबू। मेरी माँ की तरफ से मैं माफी मांगूंगा आपसे। ठीक सै, जब मेरे सासू ने आपकी गलती का एहसास हो रहा है, तो क्या हो गया? गलती तो सब तै हो है ना। ना, इब पाछा हम कोना दुखी करां, मैं कती बेटियां की ढाल ही राखूंगी सच में। मेरी बात सुन, छोरी तेरे ती दी है, जब बेटी बना के तो रख दियो, तो ये छोरी रही, और जब न्यू दुखी कर दियो, तो मेरी अन गैल ले जाओ, या देख। ना, ना, मन्ने कुछ ना चाहिए, यो घर आज भी इनका, काल भी इनका, मन्ने तो दो रोटी चाहिए सै। मैं ना कहूँ पाछे कुछ। बस बाबू। ठीक सै। कोई बात ना बाबू। अरे बाबू, तू न्यू किस तरह? मेरे तो गोपाल ने फोन कर दिया, बेटी, तम तो कदे भी कोनी बताओ है मने। ये तो छोरा ठीक लिकड़या, इसने बताया। ना जी, ठीक सै। मैं भी किमे घणी ए सासू वाली चौधर में चाल रही थी, न्यू तो भूल गई थी अक आज मैं सासू सूं, अर तो मैं भी कदे बहू थी घर में। चौधरण, एक बात बताऊं आपने, किसे की भी भाण बेटी हो, न्यू दुखी नहीं करया करते। तेरी मेरे, मेरी तेरे, किसे न किसे की जाए रही न्यू आपस में। हाँ, सही कहो जी। दुखी करण लाग गए तो फिर छोरियां के रहा। किमे वाए बात सै, राम ने बेटी ना दी, तो ज्यांकर के न्यू ना बेरा अक बेटी का दुख के होया करे है। चलो ठीक सै अपणा। पर कोई बात ना, इब पाछे ये मेरी बेटी सै। ठीक सै बाबू, चाय बना के ल्याऊं सूं मैं, थम बैठो। ना बेटी, मन्नै तेरे ती कही थी ना, बाप सूं, बेटे घर का पानी भी कोनी पीऊं। ना चौधरी साहब, आज तो आपने चाय पी के जाणा पड़ेगा। चौधरी, इस बात की तो मन्नै माफी दे दे। ना, ना, इसी बात नहीं सै, आज तो चाय भी पियोगे और रोटी भी खाओगे। इब ताईं आपका समझाणा था, इब पाछे न्यू लगा लो, बेटी देके बेटा लिया जा सै, आपकी बेटियां का नहीं, आपके बेटियां का घर सै यो। चौधरी, आप जीत गए और मैं हार गया। ठीक सै चौधरी साहब। चलो ठीक सै। चल बेटी, रोटी बना लो। आ जाओ भाभी। चलो, चलो बेटा।